मार जुळ रे। ब्रह्मर्षीरो जेवण। ब्रह्मर्षीरो जेवण। दिखाल अरे। ब्रह्मर्षीरो जेवण। हाव। भाऊ, हाई कशेरो जेवण छ आजेरो? ब्रह्मरसेरो। ब्रह्मरसेरो जेवण छ। हाव। घेई ब्रह्मरस काढा। वा। तेणे पिढा वारील। हाव। हा। पण ते नाम विठोबाचे। वा रे वा। भगवानेर नामेशी आपण ये याडीर नाम लिया, ये तो धर्मेरी याडी बाप छ। हाव। ढेर छ। सकल तीर्थाची तू धुरे। वा। जे का माता पितर आहे, पण हानू कोनी, ये वेळ जगो कुण छ? हा। गणेश भाऊ, मार्ग दावून गेले आधी। वा। दयानिधी ते संत। हाय नो। जेणेकरून ये मेरे तडाके माहिती जर छोडतेणू। आव। इंदेर कृपा छ, इंदेर। आज म जनावी केलागो, करू सत्ता कोणावरी, कोठे स्थिर राहिलो। पण आवतानच छेनी। पण ओर मनेर माई आत काई खामेलो छूनी, ओर बकळ दाडी दी। हा, ऋण फेडेर तो नाथ। ऋण फेडे सारू कुणशी तरी निमित्त येती। कारण। सहजी ब्रह्मरसाचे पारणे। वा। केली अर्जुना लागी नारायणे। हाव। अरे आवडा हमारो परिसर ये तांडेर सज्जन, मारी याडी भेन तळमळेती आणि एक एक पिसा जोडताणीन आजेरो कार्य किदे छ। पण भगवान सहजी ब्रह्मरसाचे पारणे। ऊ भगवान करान लिदो, आपण निस्ता ज्ञानेश्वर महाराज बी कथनी। हा। ते मिया नाही केले। वा। ते माझे स्तव झाले। वा रे। परी मिया नाही केले। तम बर काय करान लिदो, करान लिदो। आणि प्रभु रामचंद्रेर कथा देखनी, जे मंदिरेर माई रामेरो नाम रेनी, हा। वो मंदिरे मारुती रेनी, मारुती। पण आज तरी भगवानेर येऊन बुद्धी दिनो, काही सुंदर गाय बापा वालोर महाराज खतेरो चुको। तो अशा प्रकारे ती वा। भगवानेरो मिठो नाम गायो। ऋष्यमूक पर्वती अंजनी, तप करी तपाच्या अंती, शिव झाला प्रसन्न, मागे वरदान काय विचा। वा। वाळीर न सुग्रीवेर लढाई 6-6 महिना कुटाकाटी हे जाव। चालूच र। काय हे जाव? कुटाकाटी। कुटाकाटी हे जाव। पछ वत वो एक पर्वते पर, वो ऋष्यमूक पर्वते पर वाळी कोनी जातो तो। हा वा। वत ये जान बेटे रेन मारुती राया घणमेती राजा सुग्रीव दिटो, मरगो केलागो आबो म। हा। खपरियास, फतरियास, फतरियास। फतरियास। धनुष्य बाण फुटेप छ। वा रे वा। कोईतरी राजार कुंडा छ, मन मारे ना आहे, मन मारे ना। मारुती राया केलागो, बापुरे केलागो, सेवका करावे सांगितले काम, बिन पगारी फुल अधिकारी। राजा तोन हम कुमारे दिया। हा। मालकेर हित करेवाळो वोनच भगवान पावच। वा। हमारा जको एक माटी जको, वावरेम जको 1,25,000 रुपया साले ती माटी लगाडे म्हणून रूम ना छेनी, हायनु झाकाल रो आवत। ऊ केलागो, ई देख, मन मळेर पाईपलाईन रेचा नाकीच बा केलागो। तू तार घर न चले जो, तू तार घरे ना चले जो। जना वो, येर याडीन बाप कोण छ? भगवान विचारेन लागो, भगवान विचारेन लागो। देव ब्रह्मा तपे मांडन बेटो। देव ब्रह्मा तपे मांडन बेटो। हे, हे। तपे मांडन बेटो। ब्रह्मा तपे, तपे मांडन बेटो। हा, ब्रह्मदेव देखील देव ध्यान किदो गस। चतुरा तू शिरोमणी, गुण लावण्याची खाणी। ऊ ध्यानेम बेटो रो, ध्यानेमा बेटो हेरो। जन काय हेगो दादा? आखी माईती आसू पडगो मोटो। आखी माईती आसू पडो रे मोटो। वा, वा। हा, हा। जेमा नंदे लागली टाळी, ये नेमेती देर पूजा करेचा आणि आपण। हा। साक्षात ब्रह्मांडेरो नायक मारे मुंडियांग केन वन हात जोडेरो। वा। भक्तीच पावन हे जाच। हा। जीवन करतार जा भक्ती फलद्रूप हे जाच। हा। भगवान तप मांडन बेठरो। वा। ओर आखी माईती आसू पडगो, आसू जे। पडेगो। दादा वात काई हेगी। ओरे माईती बाळा हेताणी धाटो। ए हीरा। ओरे माईती बाळा हेताणी धाटो। ओरे माईती बाळो हेताणी धाटो। आहा। माईती बाळो हेताणी धाटो। तप मांडन बेटो। तप मांडन बेटो। आओ। ब्रह्मांडेर घडामोड करेवाळो ब्रह्म, चतुर्मुख ब्रह्म। पण जात वानरेर गामेर भार निकळगो, सबार भार चलेगो, सबार भार चलेगो। कत चलेगो रघुनाथ? हा। सबारे भार। गामेर भार चलेगो? हाव। चालो काई रे जंगल झाडी माई। चालो। चालो काई रे जंगल झाडी माई। चालो काई रे जंगल झाडी माई। हा, हा। चालो काई रे जंगल झाडी माई। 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 हा। लार याडीरी भूले पडगी काई। याडी बापेरी माया भूलागी काई। याडी बापेरी माया भूलागी काई। हा, हा। याडी बापेरी माया भूलागी काई। जंगल झाडी माई। चालो काई रे जंगल झाडी माई। चालो काई रे जंगल झाडी माई। चालो। याडी बापेरी माया भूलागी काई। आहो, माय बाप केवळ काशी। हा। अरे वा। तेणे न जावे तीर्थासी। वा। वा तो खर। खर। हमारो प्रेमी गारो जको। हाव। को काई करो जको, काई मनक्या जको आतेती ऊज बोलस। सेवा करे जको, न करे जको, वंदून मालम। हाव। ऊंचे वाळेन मालम। मालम। कोनी काई? हाव। तो याडी बापेर वात मानो कोनी, जंगलेम चलेगो। चलेगो। अन फुलेर अनु झुमकाच बांध नाको आका। वा। अतरा भले फुल लेलदो। लेलदो। अन तरस लागी, तरस। लागे। याडी पार्वता महादेव वारकरी। ए। हा, याडी पार्वता महादेव वारकरी रो। याडी पार्वता महादेव वारकरी। वा रे हीरा। याडी पार्वता महादेव वारकरी। याडी पार्वता महादेव वारकरी। याडी पार्वता महादेव वारकरी। याडी पार्वता महादेव वारकरी। हा, जोडीती तीरथे 10 5 फेरी। जोडीती तीरथेन 10 5 फेरी रो। जोडीती तीरथेन 10 5 फेरी। ए। जोडीती तीरथेन 10 5 फेरी। महादेव वारकरी। याडी पार्वता महादेव वारकरी। याडी पार्वता महादेव वारकरी। अरे याडी पार्वता महादेव वारकरी। आहो। पेले क्रमांकेरो वारकरी जर हिणू। ब्रह्मांडेर नायकेरो। हाव। महादेव, पार्वता आणि गणपती। वा। घरबार पुरोज घर। वा। माता माऊली केला, पतिराया। हा। केवढी निकळो, केवढी? निकळो। आंगोळीन जारो छू, कुण केलागो? महादेव। महादेव। याडी केलाग, म काई हनुज रे जाऊं काई? मन बी आयेद, मन बी। आयेद। पति, हो जाओ। ए पतिया ओ, तारे साथ नायण न आयेद। अरे! पतिया ओ, तारे साथ नायण न आयेद। तारे साथ नायण न आयेद। पतिया ओ, तारे साथ, तारे साथ आंगोळीन आयेद। हा, अनु का केलाग? मारी याडियो, हा। बारकीसी एक वात के जाऊं छू। तमने तमार मालके शिवाय देव कोई ज छे। मार मनेती कोनी केरो, हा? हा। साधु संत केलाग, ब्रह्मांडेरो नायकेरो भक्त। काई करा? पतिव्रता एक भ्रतार प्रमाण। पतिव्रता एक भ्रतार प्रमाण। ए पतिव्रता एक ओ भ्रतार प्रमाण। पतिव्रता एक भ्रतार प्रमाण। ए आमा नारायण तैसा परी। ए आमा नारायण तैसा परी। आमा नारायण तैसा परी। हा। नारायण तैसा परी। हो। पतिव्रता एक भ्रतार प्रमाण, आमा नारायण तैसा परी। हा, हा। मारी याडियो, हाव। जेन मालक छ, छ। वंदूर सेवा करलो। हाव। जेन याडी बाप छ, हाव। वंदूर सेवा करलो। हमारो गणेश भाऊ जन गायो। गायो। वात खरच वात ज। खरे छ। महादेव पार्वता केलाग, मन तार सोबत आयेद केलाग। बाई बिचारी देवे दिकेन सदरे कोनी दिनी भाऊ। हाव। आपण काई कताच? आपण काई कताच? छ। पतिराया मन तीरथेन आयेद। अरे! पतिराया तारे सोबतेम आयेद। अरे जोडी। आयो मन सोबतेम आयेद। लगा, लगा, लगा। पतिराया मन। पतिराया तोन नायण करायेद। पतिराया तोन आंगोळी करायेद। अरे जोडी। पतिराया तारे सोबतेम आयेद। पतिराया तारे। अरे जोडी। हा, हा। जेथे जातो तेथे तू माझा सांगाती चालविसी, हाती धरुनिया। हा। महादेवेर हातेर हात पकडन माता माऊली तीर्थेन निकळी, जंगलेम निकळी, जंगलेमा। निकळी। ए राम रामी सभा मंडळीन, राम रामी सभा मंडळीन। हनुमा। ए राम रामी सभा। आओ, का राम रामी घालेर छ? तन तूट जाय रे, फेर जूट जाय। अरे! येर मारो जर बोल जाब काईच। हसवड जाय पुन्हा होटो कोनी आवय। ए राम रामी। हा, हा। सभा मंडळीना। राम रामी सभा। हो, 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 हो। भजन सांभळे। वाह। तमने कोटी कोटी प्रणाम। वाह रे। तमार वाह। पगेर, ओ पगला हटेर धुळेर बराबरी करूनी। साधु संत केलाग, नव्हे दास खरा परी, झालासी डांगोरा, पंढरपुरे वारी करेन लागे। असे महाराज ओर सांभळेन लागे, रामायण चलायेन लागे। लोक महाराज केन लागे ना, हम बी होच केरे छा। पण ओतरा तमार पगेर धुळेर बराबरी करानी। जय सेवालाल, जय सेवालाल। चलो, गणेश महाराज।